अरे मन्ने तेरे तै न्यू कह्या था, ये जोड़ पै तरवाणी है ईंट, ओड़ै पंचायत भवन में क्यों तरवा दी? हैं? के काम आवैगा वो? ओड़ै न्यू ए दारू पी ले, मारेंगे लोट सारा दिन ताश। और जद उसका काम आपां नै करवाणा है कोनी। तू पहली पूछ तो लेंदा। हैं, झूठ बोलै, फोन कोनी ठाया, घंटी ए कोनी आ रही इसमें। तू तेरे घर आळे सांगा में उलझ्या रह, ध्यान तो तेरा ओड़ै रहवै है। काट दी बे। क्यों, के हो गया? वो इनको ही मेरा सिर फुड़वाओगी तू। डट जा रे। क्यों, तेरा सिर का क्या हो गया? खेत में गया था उड़ै गेड़ा मारने, अर तै उनकी के ओटी थी, बोल्या, धुर थारे घर ताईं गाल पुचाऊंगी। वह छोरियां ताईं की गाल काढे सैं। गालां तै गुमड़े कोनी होंदे। जब चौधर करनी है ना, तो सहन शक्ति तो करनी पड़ेगी। Our new पीसे कोनी कमाए जांदे। तन्नै पीसे पीसे दिखे, माणस की इज्जत भी हो सै, वा तू रहणे कोन दे, के फायदा इसे पीस्यां का? क्यां तै कोनी इज्जत है, हैं? कौन मेरा साला कहवै है हम बेइज्जते हां? जणा जणा गाल काढे सै सारा गांव में। चुप रह, तेरा मुंह देख के कहवै है, मेरे स्यामी कह दो ना। मेरी भी सुण ले बे माँ। के हो गया? मन्नै तेरे तीनों कही थी, इसनै पंचायत का हिस्सा मत ना बनाओ, कित मेंबर बना दिया, साला रुआना था उसे दिन, माटी कुट्टैगा यो 5 की 5 साल है। तू घणा ना बैकड़े, मेरी हो ली बात, मन्नै कर दिया वो चुप, सुण गया? नहीं, एक बात बता दे, अरे घर में एक आधा तो हो जाया करे सै, तू भी इसका गेल लाग रह्या, माणस बण ज्या। माँ। ले आ छोरी कत्ती। माँ, वो हाँ। चंपा का फोन आया है, वा एकली आंदी होगी। न्यू कहती शहर में तै किमे सामान लेके आणा है के? क्यां तै उसका भाई कड़ै चाल गया, मन्नै न्यू कही थी तड़कै भाई छोड़ जाइयो, हैं? उसके भाई नै तो किमे काम हो गया माँ, बता दो कुछ ल्याणा है तो मैं फोन करके कह दूंगी। किमे कोनी ल्याणा, घणी चौधरण बणन की जरूरत कोनी है। ताम ए सामान ल्याओगी जद घर का चूल्हा चौका चालैगा। मैं बैठी, दोनों बखते गाड़ी लेके जाण लाग रहे शहर में, आप ले आवांगे। के जुल्म हो गया, बहू ना पूछी होगी, ना पूछर तो न्यू कर आगी मुंह ठा के। किसे तै तो सीधा माथा बोल ले करे। ताता पाणी दे राख्या के, नहाणा था मन्नै। माँ, मैं न्यू कहूँ, पांच चार तो हैं मेरे धोरै। हाँ। न्यू कह हैं इसके खिलाफ कर दें कार्रवाई, हमें हटवाई दें इस सुसरा नै। अरे कोई तो अच्छा काम कर ल्यो, कोई तो गाम में न्यू कह पाछे किमे काम करया था, क्यों बुराई बांधो हो सारी तरह। अर तू न्यू बता, तू गाम के टेंडर ठा री, यो अप्परला ढूंढ किसा हो रह्या, यो ढूंढ कोन बनाया जा? ढूंढ बनावांगे ना, तो लोगां नै पीसे दिख जांगे। अब बड़ी बूच है किमे तो, तेरी माँ नै तू जम्मा पागल जाम्या था के, हैं? किसे दिन शहर में कोठी घालांगे। सेक्टर में लेवांगे प्लाट। हाँ। आराम तै उड़ै बण जाएगी। इस घर में मेरे ढंग तै ताम ही दो माँ बेटा ही स्याणे सो और हम तो पागल सां। तो और सोए तो हम पागल है। गदड़ जनी 2 रुपये करना, उसे नै कह के बाहर बता दे, के मतलब है? बे माँ एक बात कहूँ के, एक तो उस चौतरा बैठना बंद कर दे, वो अपणा किसे काम का कोनी, सारे लंगवाड़े बैठे हैं, किमे आणी जाणी कोनी। ताम ही ये काम करोगे ना, तो बैठण कोई कोन दे, वो चूतरा के गाम में ही को लिकड़न दे। मेरी बात सुण ले, ये छोरे के कारण है और मेरे कारण है, वोट मिले थे और जीते थे, तामनै तो वोट भी कोनी मिला रे। रहण दे। अर थारे पे तो ठाली चौधर भी कोनी होंदी। ठीक सै, वो तो कुणबाळा का नंबर था, कह सुण की नर तन्नै बनवा दी। देख ले। मंदे। ले, फोन आ रहा, उसे कहा के। के बकवास कर रहा तू? बता दिया तेरे ती, एक थप्पड़ में घुमाई दूंगा मैं। ए, फोन दे मेरे ते, काम बिगाड़ेगा के? किमे थप्पड़ कोन मारेगा तू, कोई न कोई थारा भी मारणिया पावैगा। तू जा, तेरा काम कर ले, जा। उन म्हैसां नै उस खूंटे तोड़ बांध दे। हाँ। वो कटिए कर रही है। हमनै कोई इंपॉर्टेंट बात करनी है। ओ तेरे इंपॉर्टेंट। अरे, बात तेरे की ढाल कोनी करया करै हैं, प्यार तै करया करै हैं, चौधर करनी है तो गुस्सा करण का भी कोई टेम हो है। माँ, यो साला है ना, आप आपका नीलू बणवा रह्या है। न्यू म्हारा आली गाल हटके फिर बनवा दो, क्या मतलब है माँ? कोई बात कोनी, मेरे हाथ में है, मैं करवाऊंगी ना, वो काम बनेगा। ये तो गेला कुत्ते बिल्ले हैं, समझ ले। साला का ना देख ली तू। कोई नी, थप्पड़ मारण के भी टेम होया करे है, अर जद कोई पीटणा होगा ना, मैं तन्नै बता दूंगी। न्यू कहूँ, हाँ। परसों चंडीगढ़ चलना पड़ेगा। चाल पड़ांगे फिर। वो पास करवा के ल्याणे रे, न्यू बात कोन बणै न्यू तो। चाल पड़ांगे, करा ल्यावांगे। यो विधायक तो न्यू टाली जाएगा। तेरा मेरा है बोल का। अरे प्रदीप, अरे मैं न्यू कहूँ था, वो बेबे जा री है खेलण, अर फाइनल में जीत गई। कल वा पहुंच जाओगी, अर मैं 20-30 ट्रैक्टर ट्रुक्टर का प्रबंध करवा दे भाई, डीजे बजा के ल्यावां बेबे नै। हाँ भाई, ये इतने ट्रैक्टर की बात करण लाग रह्या तू, फिर किमे बड्डा इतिहास रच्या जागा के? कोई दिक्कत कोनी है, बस में तो उतरेगी, गद्दनी मोटरसाइकिल बैठा लेगी अपणा घर नै, तमाशा बनाने की गाम में कोई जरूरत कोनी। अरे, किस आदमी है तू? कोई तो हौसला बढ़ा के खिलाड़ियां का। अर कितनी मेहनत करी है, कै साल में मेडल आया, तन्नू बेरा है? तो फिर के बात होगी यार? इब आड़े ट्रैक्टर इकट्ठे करूंगा मैं, म्हारा यो काम रह गया, और काम धाम कोनी म्हारे धोरै। अरे जो कोई ये, उसने देख के 20-30 छोरियां का और भी हौसला बढ़ेगा, और भी मेहनत करया करेंगी। कोई बात कोनी है, न्यू कहा करें, जो गाम का मुखिया हो, नू ती अकल हो के काम करणा के नहीं। तू अपणा घर ना बैठा रह सारा दिन एसी में, तेरा शैतान दिमाग होया है। तू ये सोचेगा, 30-40 ट्रैक्टर कट्ठे करेगा, और 70 लंगवाड़े कट्ठे होंगे, किसे जूत बाजा कोई किम्मे करेगा, उनके समझौते कुण करवावेगा भाई काले? भाई, इस ढाल के मामले में कोई लंगवाड़ा कोनी इकट्ठा होवे, सारे खेलणिये बालक आवैंगे। हमने सारा बेरा है, तन्ने कोनी बेरा, तन्ने भी नई नई डाढ़ी बधाई है। अरे मन्ने तो नई नई बधाई है, इसकी लिहाज भी राख दे फिर। सरपंच गाम राम ने नुए कोनी बना राखे थे हम। हम बना रखे हैं ने, म्हारा में कुछ अच्छाई थी, कुछ हम काबिल थे, तो हम बन रहे हैं, और हम निभाण भी लाग रहे हैं। इन फालतू के चोचलेबाजियां खातर म्हारे धोरै कोई टेम कोनी। कोई बात कोनी भाई, थारे धोरै टेम कोनी, लेकिन मेरे धोरै पूरा टेम है। फिर तेरे धोरै पूरा टेम सै ने, तो तू कर लेंदा। मेरा क्यों रास्ता काटण लाग रहा है और क्यों मन्ने बताण लाग रहा है? मन्ने अपने आप नहीं बेरा लाग जाएगा? अरे तन्ने तो नू बताऊं था मैं, गाम के मौजूद आदमी हो, सरपंच का फर्ज बणे सै किमे मान सम्मान करे छोरी का, और भी गाम गुआंढां में बेरा पाटे और गाम का नाम रोशन होवे। अच्छा, इब थामने एक काम करवा दूं तो सोना का हार ल्या दूं, अक ताज बनवावां, फिर ठीक रहोगा, नाम हो जाएगा फिर। तेरा कोनी सोना की जरूरत हमने, ठीक? नहीं जरूरत सै ना, तन्ने जो किमे करणा ना वो कर ले, ठीक सै? मेरा स्यामी गर्मी दिखाने की जरूरत कोनी। याद रखूंगा तेरी या बात, इतना करके दिखाऊंगा। आए चंपा, दो चार दिन ती गई थी, बेरा नी इतने सूट लियाई री सै महंगे महंगे। हैं, क्यों जमा ए बोली हो रही है? अगले का इतना खर्चा नहीं करवाया करदे। के बात बेबे, जावांगे तो सूट भी ल्यावांगे, और खर्चा भी होवेगा। खर्चा तै के डरना? सोण सामण का अपणा एक आधा लियावे, हैं? मैं एक तो लाडी कोडी उनमें, मन्ने नहीं देवेगे तो और किसने देवेगे सूट? क्यों बेबे, उनका बहू आओगी, अपनी बहू खातर करेंगे, हैं? तेरा भाई भी ब्याहण आया इबे तो, के खर्चा कोन्या? कोई ना, टाइम पर सारे काम हो जाएंगे। पर मन्ने तो माड़ा फंडा कोनी समझ में आवे। आगे बैग कोन धरया, उससे पहले काम बता दिया, मेरे गेला चालना है, बता। बेबे, के बताऊं माड़ा तै, ये तू लिकड़ के जा रही थी, जब भी के तो कोई बैरण और तो और पानी लेने जाऊं ना कुएं पे, उड़े भी लुगाई गाल बकदी पावे है, इतनी भूंडी भूंडी। मैं तो डरदी आके बोलदी ए कोन्या, के तो बोलूं, मेरा तो ठीक पेंडा छूट रहा बेबे। को अक्खर देखना तो आंदा कोनी, ते ये मरती तो किमे अक्षर बाचण की कहंदी कोनी। इब तू पढ़ी लिखी है, तन्ने तो ले जाएगी। बता, न्यू कहवे, नरेगा आला का रिकॉर्ड चढ़ा, मेरा के काम है ओड़े? सरपंच तो या है, अर हिसाब किताब जेठ ने संभलवा राख्या, वे क्यों नहीं कर ले? जेठ ठेकेदार बने रहा है, वो संभालो काम। बेबे, संभालन तो लाग ही रहे हैं, हैं? अर के अच्छे में संभालन लाग रहे हैं, लोगां की बददुआ लेन लाग रहे हैं। मैं तो डरदी बोलदी ही कोनी। इसका बेटा आगे बोलूं, वो खाऊं पाड़ू आवे, माँ आगे बोलूं, वा नू कह देवे, तेरा तो बोलण का मतलब है कि अनपढ़ गवार, तन्ने के बेरा सरपंची के चीज हो है। मैं तो जबान कती बंद कर राखी बेबे। राजनीति तो मेरे बाबू ने भी करी थी, दो बार गाम का सरपंच बन लिया, फिर इन आले लक्षण ना देखे हमने इसे। सही कहन लाग रही बेबे, लक्षण तो माड़े ही कर रहे हैं। Our new कहा करे, माड़े काम का माड़ा ही नतीजा होया करे, पर या बात इनका समझ में ना आती। जब नतीजा लिकड़ का होगा ना, जद समझेंगे। तो सरकार ने एक कानून बना दिया, जे आधे तै ज्यादा गाम एक पासे हो जाए नी, तो 1 मिनट लागे सरपंच का पद जांदे। अच्छा है, पर गाम आले नू बेरा है, साले गंदे माणस हैं, कौन पंगा लेवेगा खानाबदोश किते के। न्यू कह्या करे, दो नंबर की कमाई में नी, घर आले फंस्या करे। तो या बात समझ में तो ना आती, मन्ने तो राजी राजी कई बार कह के भी देख ली, मन्ने तो जब दबड़का के ना और चुप करवा दे हैं। हजार बै नू कह ली, मैं घर में ना पाछा पानी मरण लाग रहा नीम में, यो घर बोहड़ के बना लियो। पर जब घर बोहड़ के बना लिया तो गाँव वाला नू नी बेरा लाग जाएगा अक सरपंच रुपये खा रहा है, रुपये दाब रहा है। घणी शाणी है सासू, सारे रुपया ना बैंक में कट्ठे करन लाग रही है। सही बात के, के फायदा इन रुपया का, जे ढूंढ तो बनाए कोनी जा, पड़न ना हो रहे है। कौन कह दे यो सरपंच का घर सै, कह देगा कोई? कोई ना कहवे बेबे, गाम में लिकड़ा नी, सारी लुगाइयां गाले देवे और कुछ ना कहवे। ए, मेरी तो मेरा खसम भी ना मानता, कम तै कम तू कह तो दे है, अच्छी ए कहेगी बेबे, तेरा खसम तो जा रहा फौज में, है, कोडे बहू नू कह देगी, मैं तो उसकी गेल्या रह लूंगी जाके ना। मन्ने बता ना, मैं कड़े बड़ूं जाके ना। मन्ने न्यू कही, मखा ले चंपा उल्टी आ जाएगी आज, मखा फिर मैं जा आऊंगी, मेरी भाभी ने बालक का ऑपरेशन करवा रखा है। तो वा कहवे थी, आ जा तू, परहेज से पुग जाएंगे मेरे। फिर नाट गया। के दिक्कत है तो? दिक्कत तो या सै, हाथ ना भरता, न्यू कह तड़के जाके सांझ नै उल्टी आंदी हो तो बेशक जा, ना तो टाल मार। देख, घर का काम की चिंता ना करिए, वो सारा मैं कर लूंगी। जा आ एक दो दिन। आगले नै के तो मरोड़ सै बैरण, काम कुम तै इसनै के मतलब, इसनै तो सब किमे होया पावैगा। आगे तै आगे रोटी पाऊंगी, धोए धाए लत्ते पाऊंगे, पर इसका तो न्यू सै ना कि मैं नहीं जाणी चाहिए। ठीक है, इनके गेल्यां कौन माथा मारे? ले धर ले। मन्नै तो ज्यादा तंग करेंगे नी, ओड़े ही चली जाऊंगी फौज में। अरे वो तो कहूँ बेबे, तेरे धोरै तो मरोड़ सै, मेरे धोरै तो क्या है कि मरोड़ भी कोन्या, ले। एक बात सै, तमनै माँ बेटां नै जक कोनी पड़ै के? अरे इनका फैसला हुआ था, तेरे के आंट लागै थी, तैं क्यों बीच में टांग अड़ाई? फैसला तो कोनी होण देणा, साळ्यां का ना डंडे चढ़वाणे हैं उड़ै ले जाके थाणा में। हाँ, तम तो माँ बेटा चाहो ए न्यू सो, ये थाणा में जां अर तमनै उड़ै खाण नै समोसे पाए जां। समोस्यां की बात कोनी, तमनै ज्ञान कोनी बाबू, इलेक्शन का टाइम में ही इतना जुलूस काढ़्या था। क्यां का? के जुलूस काढ़्या था, बता? एक वोट भी कोनी दिए, कोनी अलग क्या जुड़वा लिए, के मतलब? ये बात हुआ कहे करे सैं, जो हार ज्या नै, वो न्यू सोचेगा, उन कोनी दी, उन कोनी दी। जीत ज्या नै, उसका न्यू सोच ले, सारे गाम राम वोट गेर दे सैं। थम घर नै चले जाओ, मैं जा आऊं उड़ै। घणा चौधरी ना अपणे उरै नै हो ले। बेकाम में किसे का बीच में भांजी नहीं मारे करे सैं। भांजी की बात कोनी, इन्नै बेरा पाट जा रे, इनका हाथ लगाण का नतीजा के हो है? अटके इनका नहीं लखाऊं भी कोनी रे। नहीं, आगल्यां का भाईचारा, तन्नै के मतलब सै, ये जियो और मरो, तड़के एक हो जाएंगे ये। किम्मे भाईचारा कोनी, यो भोळा ढोळा है, इसका हक खा जाएंगे ये, और फिर किम्मे कोनी बणै। खा जाण दे, तन्नै के मतलब सै, उन्हें का सै और वह खाणी है। न्यू कहा करै, जो सच्चा मन तै गेल लग रहा ना, तो उसका साथ भी देणा चाहिए। अपणी सारी उठ बैठ सै, साळ्यां नै ना 1 घंटा में न्यू लंबे बणवा दूंगा। सच्चा मन तै तम माँ बेटा किसे का गेल लाग्गे भी सो के, तम खाण पे और लोगां का जूत बजवाण पे रहो सो। बकवास करण की जरूरत कोनी बाबू, तन्नै तो बकवास भी मैं करूँ के, अटकी नहीं आ जाएगा उरै। स्याणा ना बणै। जब मेरे धोरै फोन आओगा ना, मैं तो आऊंगा फिर। अर मानना कोनी, तू मेरा जाम्या था कि मैं तेरा जाम्या था? क्या नै? कड़ै चाली माँ? ओ मार दिया बे कड़ाका, हो गया मेरा तो सारा दिन का काम खराब है। हैं? तन्नै बोलणा कोनी आंदा के? माँ, तन्नै उन्नै की परनै, परनै की उन्नै, यो काम रह गया के? मन्नै के कर दिया इसा? हैं? मैं तन्नै एक अच्छी बात बताऊं, जे मान्नै तो। म्हारे गाम के सरपंच नै चारूं कूणां में वाटर कूलर लगा राखे हैं ठंडा पाणी खातर। अच्छा। अच्छा, यो 2 नंबर का रुपया कमावै नी, कड़ै पुण्य दान कर ले, काम आओगा। अच्छा, तू ही बोलै है के? ना, मैं क्यां तै बोलूं, पड़ोसी बोलै आगे नै। मेरी बात सुन ले, 10 साल हो गए, पूरे 10 है, इस गाम पर चौधर करदी नै, अर म्हारी सरकार है, म्हारी ए चालेगी। अर या शिक्षा और किसे नै ना दिए, ये बात घर के भीतर ए रहणी चाहिए, सुन गया? तेरी सरकार चालै नी तो चौकीदार मैं भी हूँ। तेरी बात मैं कोनी मानूं, जे तू नी मानेगी तो। चौकीदार की कौन सुणेगा, जब सरकार ए म्हारी होगी, हैं? क्यों कोनी सुणै? अर तेरे कद पर लागे, तन्नै इतनी बात कद आण लागी? रोटी पो, चा बणा, आणिये जाणिया खातर सेवा बाड़ी में लागी रहा कर, अर फालतू बोलण की जरूरत ना करया कर। सुन गया? अच्छा, जो काम गलत होण लाग रहा है, वो आंख मीचे देखे जावां। मेरे तै तो होवै कोनी। के गलत हो गया? सारे गलत होवै, कौन सा बढ़िया काम करे तू? तू बताओगी मन्नै गलत हो गया, सही हो गया? जब रास्ता भटक ज्या नी कोई, उसनै रास्ता दिखाणा चाहिए। अर तू, अच्छा। तू करे सारे गलत काम। लोगां नै तो मैं रास्ते दिखाऊं, भटक्योड़े लोग तो मेरे धोरै आवैं, अर तू मन्नै कहेगी रास्ता दिखाऊं तन्नै, हैं? तेरे धोरै आवैं उस्सर सिंडे, जिसनै पीण नै दारू पा ज्या, खाण नै समोसे। तू ए बात तो ज्यादा बोलण लागी है, अर तेरे लागे पर, अर इन परां नै काट दिया नै हाण कोनी लगाऊं मैं। मैं उस माँ बाप की औलाद कोनी जो गलत देखे जा अर सुणे जावै अर चुप रहे जावै। अच्छा, तेरे किमे हो नै, वो कर ली। सुन गया? तेरे बरगी छोरी मन्नै बहुत देखी सै। तेरे राज सारे मैं खोलूंगी। तेरी बाहर आळां गेल्या लड़ाई कोनी, मेरे गेल्या लड़ाई है, न्यू सोच लिए इब। अच्छा, तो इसका मतलब आड़ै घर में तू मन्नै हरावेगी? और के? हाँ? जदे तन्नै अक्कल आवेगी। तू अक्कल देवेगी मन्नै? काम कर ले। रहण दे माँ, तन्नै ठीक कहण लाग रही हूँ, समझ जा, पछतावेगी बाद में। बेरा नी के हो रहा है, आंख्यां पे पर्दे पड़ रहे हैं, सब दिन लोभ ए लोभ दिखे, हाय रुपया, हाय रुपया, किन्ना ले जाएगी इतना धन। हमेशा ए नाश करवाण की राही बचा लिया, कद्दे भी कोनी मैं नी मारी तो तन्नै। माणसां आळे काम तो कोनी करो तम ही। के कोनी करया? अरे, कोनी करया। क्यां तै आगे मैं उड़ै आऊं थी। चाचा ओमपाल कानी बोलण लाग रहा था मैं, उसनै तो बोलण का बेरा, हमें बता दे ना तू, जमीन नै खाण लाग रहे थे। मेरी बात सुन ले, उसनै ना तो अपणे वोट दिए थे उनका कुणबा नै, अर फेर भी तू उनकी मेर करै, क्यों? तन्नै अकल कद आवगी? अर ओमपाल नै तो ठोक बजा के वोट दिए थे अर औरां पे भी दिवाए थे। तन्नै उसका हक में बोलना था। तू न्यू बता, जिसनै तन्नै वोट नहीं दी, उसनै तू गाम तै काढेगी के? गाम तै नहीं काढूंगी ना, तो उसकी मेर लेण का भी हक कोनी अपणा। तन्नै एक बात बताऊं के, यो तो टाबर खप जाएगा तड़कै। तू सै गाम की मौजूद आदमी, सरपंच बणाई सै तन्नै गाम, किमे सोच ले। के सोचां? सोचण तो लग रहे हाँ। न्यू कहा करें, जिसका कोई नहीं होंदा ना, उसका राम रुखाळा हो सै। इब राम तो धरती पै आ नहीं सकदा, तो हमनै राम बणना पड़ेगा। अरे तो लोगां के सिर क्यों फुड़वाओ सो, किसे का सुलझेड़ा होण द्योगे कोनी तम? मेरी बात सुण ले, ओमपाल नै तो मैं उसका हक दिवा के रहूंगी, अर उननै वोट कोनी दिए थे ना, उननै तो इसे धरती कै भिड़ाऊंगी कि आगे इतनी बड्डी गलती कदे भी कोनी करेंगे वे। तू इसी फंसेगी कड़ै न कड़ै, कोई न कोई तन्नै धरती कै भिड़ा देगा। आगल्यां का आपे हो जाएगा फैसला, तम ही ना टांग अड़ाओ। मन्नै धरती कै भिड़ाणी है, खोणी है जाली अगला लोग। हाँ। इब तो राज अपणा है, ना तो कोई जाम्या अर ना जामै। हम रहवांगे इतने। ठीक है। हाँ बेटा। मन्नै देख लिया रांड, तू कड़ै भी उठण बैठण जोगा नहीं छोड़ेगी मन्नै। किसे कै जाण की जरूरत कोनी, अपणे घर नै आओगे लोग तो, फिर लखण तो कोनी तमनै। धक्का तो दूसरयां कै जा जा बैठो हो, इज्जत तो तमनै घट करवा रखी है। लोग तो मेरे पाछै फिरै, तू लोगां के पाछै फिरै, तू न्यू तो सोच, एक सरपंच का लोग है तू। मैं तो स्याणी बड़ा भारी लोग बण्या, मन्नै माफी दे द्यो, मेरा कड़ै न कड़ै सिर फुड़वा के छोड़ेगी। कित्ते कोनी फूटदा, ऊं धक्का तोड़ जाओगे, देखी जागी। मैं बताऊं माँ? हाँ। और कौन कौन बोलने थे उड़ै फालतू? सारे बोलने थे, वो गंजे गंजे हो रहे। धमका देंदा। ये तू किधर जा है? मैं तो उड़ै जाऊं थी, फोन आया था एक जणा का, बोल्या ये बिचर रहे हैं, मैं आई। उस तै पहले ए पंचायत पाट गई। पाट गई तो कुछ आण जाणी कोनी। मैं न्यू कहूं था, तड़के 10 बजे बीडीओ आवैगा। फिर? के, उसनै ऊपरली साइड ना ले जियो, उरली साइड तै ये घाट घूट दिखा के ना, और उरे कुरे बिठा देंगे गाड़ी में। मैं मर्दां नै कह दूंगी, करवा देगा वो काम। और जब मेरे धोरै आवैगा, मैं आप कह दूंगी। किमे भरोसा कोनी उसका, वो या तक करवा देगा। ला, क्यां तै कोनी भरोसा? तेरे क्या लग है, 2 घंटे तू बिक जाई तो गाड़ी लेके उड़ै। चल, वो मेरा काम है। ठीक है बुई, वो डरा तो निमट गया? निमट पड़्या ही नहीं का तो। आज भी। दिमाग खराब है। न्यू कहा करें, दुश्मन टोहण की जरूरत ना होंदी, घर की घर में रहा करें। एक या देख ले, सारा दिन झोटा ही पड़ी रहनू है। वो नींबू पानी बना ले खड़ी होके। नींबू पानी तो बना दूंगी मैं। कोई मेरे धोरै बैठ के मेरे दुख सुख की भी बतला लिया कर। अच्छा, तेरे के दुख लग रहा है? कौन सा युद्ध हार गई तू? तो आराम तै भी बोल सकै माणस है। वो तेरा भला जो, ये भी और भी आराम तै बोलूं इस तै। तो नू खाऊं पाड़ूं क्यां तै रहा करै? घर बारण हूँ तेरी, ब्याही आ रही हूँ तेरै, भाज के कोनी बड़ रही। तो फिर मन्नै कदे नू कोनी कही तू मेरी बेबे लागै है। क्यां की सोच सै अक ना है तेरै, जो एक धणी बीरा की आपस में बात होणी चाहिए ना, कोई भी बात कोनी। कई बार तो ऐसा फील हो जा मन्नै, धक्के तै भाज के बड़ रही हूँ इस घर में। अच्छा, तू अपने आप नै नू मानै कि आड़ै धक्के तै फंस रही है। एक बात कहूँ के, तू तो खुशी मना, तेरी तो जन्नत हो रही है जिंदगी की। नहीं तो के बेरा कड़ै हांडर कटोरा ठाई भीख मांगदी, अर नहीं किते जमींदार कै फूक दे हांडी जर खेतां में तू डोल्यां नै खुरचदी। अड़ै तो कच्चे काटै तन्नै बात आवै, नहीं तो नोटा कुण रै नोमी फाइल है। तो मैं तो जब भी खुश होऊं, जे किसे जमींदार गेल्यां ब्याह कर देवें। घर के काम करण तै तो मैं कटदी ए कोनी, कितना ही करवा लो, कम तै कम अगला राजी तै बोलै, धोरै तै बैठै, दुख सुख की तै पूछै। तेरा तो बस नू हो रही है, हाय पीसा, हाय पीसा, पीसा जोड़ ल्यूं। नू सोची है, पीसा किस खातर जोड़न लाग रहा है तू? किसकै काम आवैगा यो पीसा? कित लेके नै जागा? म्हारै काम आवैगा, म्हारी औलाद कै काम आवैगा। औलाद? कौन सी औलाद? 6 साल हो गए ब्याह नै। मेरी दो बाहण ब्याही थी मेरे बाद, मेरे तै 2-2 साल छोटी हैं, उनके भी बालक हो लिए। अर नू कह मेरी औलाद कै काम आवैगा। अरे कदे नू सोची, कोई डॉक्टर कै, कोई दवाई बट्टी किते दिखा लेवां, किते बढ़ा लेवां, के दिक्कत हो रही है, क्यों म्हारी गेल्यां राम पड़ लिया? ना है, फुर्सत ए कोनी लोग नै तो। इन्नै तो राजनीति करनी है, इन्नै तो सरपंची लड़नी है। घणी ज्यादा नहीं बोलण लगी तू? मेरे हिसाब तै बोलूं, दुख पांदी। आज मेरी दादी तै बात करी, मेरी दादी भी नू बोली, नू कह, बेबे सबके वाणे देख नै फराम हो रही हूँ, बस एक तेरी ए सोच रही रह है। अगर छोरी कै भी कोई बालक हो जांदा ना, चाहे छोरी हो जाओ, हम भी अपनी ओड़ तै किमे पीलिया छुछक देख नै नू सीळी छाती हो जा, हाँ, छोरी भी बालक आली होगी। एक बात बताऊं, तेरी दादी के सांस इतने अटक रहे, इतना अपणा बालक नहीं होंदा, ठीक सै? तो नू शुक्र मना तू, इस घर का जिस दिन वंश आवैगा, उस दिन तेरी दादी हुर्र दनी हवा ले जाएगी। रहन दे नै, सारी हाण मजाक ना करया करते। मजाक कोनी करता, सीरियस होकर सोचा भी करें। 24 घंटे पीसे के पाछे पड़्या रह तू, दूसरा का तन्नू बेरा है। हराम की कमाई है या जो तू लाग रहा खसोटण लोगां धोरै। हैं? हाँ। रै तेरा भला हो जाए, इसने तू हराम की कमाई बतावै है। सारा दिन तो म्हारा पाँ खोसड़ा कोनी पड़ता। चंडीगढ़ जा जा के ना मेरी माँ के गोड्डे घिस लिए। के बात है? तू खावै हराम का तो, सारा दिन आड़ै बेड पै लोटै अर दो बर्तन मांजै, आराम तै फारिग। तन्नै क्यां की चिंता है? चिंता है तो हमनै है, गाम तक जवाब देणा तो हमनै देणा है, विकास किस तरह होणा है वो हमनै चिंता है, तन्नै क्यां की चिंता है? क्यां की चिंता है तमनै? चिंता तो मन्नै है। अर इस बात की सोच रहे 24 घंटे, जो लुगाइयां की बात पारम पार उतरगी ना, तो पूरी जिंदगी बेऔलादा रहवेगा। अर किते ना किते लोग नू याद करया करेंगे, इस नाम तै भी आदमी थे इस धरती पे, इस घर में रहा करता कोई। करते में हो जाओगे तम, थारा वंश और थारा नाम एक दिन दोनों खत्म हो जाएंगे। अच्छा, इंद्र भगवान की चेली है तू, तन्नै सारा सौदा का बेरा है, इब के होगा और के नहीं होगा। तो नाज तो मैं भी खाऊं, दिखण तो मन्नै भी लाग रहा होगा, कितने अच्छे कर्म करे और कितने माड़े करे, और माड़े कर्मां का फल ना माड़ा ही होया करे। ठीक सै, ज्यादा आज ती बालक कोनी होए, 6 साल हो गए, किसे ना किसे की बद्दुआ काम कर रही है। घणी टै टै करण की जरूरत कोनी, ठीक सै। तो क्यां की कमी है? अपना छोड़ दे नहीं सरपंची नै, क्यों लोगां का लहू पीण लाग रहे हो तम? एक बात बताऊं, नू कहा करै, जितने दिन राज करया जाए उतना ही सही। मतलब? ये म्हारा मौका है, सही फायदा ठा रखे है, कई उल्लू के पट्ठे बना रखे हैं हमने, वो उल्लू के गरीब माणस है वे, उल्लू के पट्ठे कोनी, जो मेहनत की कमाई कर कर के ना रुपया एक एक जोड़े हैं और तेरे धड़ में तारण लाग रहे हैं वे, एक उम्मीद तै, हाँ यो म्हारा काम करेगा, और तू के करण लाग रहा है? काम करण लाग रहे रे, माँ में बहुत दिमाग सै। देख, ये परसों एक छोरी का ब्याह था, हैं, गवर्नमेंट के थ्रू उस तक रुपये दिवाए दिए, नहीं तो वहाँ हंडी जरका के चांद ठाई। तो माँ ने के न्यारा ही कर दिया, वो तो गवर्नमेंट ने स्कीम काढ राखी है, दे दिया होगा वो कन्यादान। तेरी माँ धोरै तै के दे कै आई? 5 रुपये भी कोन धर दी किसी के हाथ पे वा। तो फिर वो म्हारे थे, सरकार के आदमी नहीं हम। म्हारे थे। सरपंच सरकार का आदमी कोनी था के? रहण दे नै, क्यों पागल बणावै है? नौमी ती स्कूल में गई जरूर हूँ, पर मन्नै नू बेरा है, घटी बधी के हो है, अच्छाई बुराई के हो है, मन्नै ना समझावै। तन्नै किम्मे कोनी खा, तन्नै खा के टिकड़े आड़ै लद रहा है, नू किम्मे काम कोनी करी तन्नै। जै इसे काम कर दी होंदी ना, तो तू आज एक्टिव पावर सारा मन्नै कोनी रहणा, मन्नै कोनी रहणा थारे ढाळ। ठीक सै, तम रह लो माँ बेटा एक्टिव, देखूंगी के कमाओगे। तू पाणी की घूंट ल्या, नींबू की कोन ल्यावै? ल्या दूंगी मैं। मन्नै एक बात और बता दे, म्हारे घरां जा आऊं के दो चार दिन? के ल्याओगी थारे घर नै, के होड़ा है? मेरी बेबे आ रही है, कहवैं मिल जा, जा, जा लेण दे। मन्नै भी इस नरक तै 2 दिन सांस आ जाएगा। परसों नाइट में चल पड़ांगे और सवेरे आ जावांगे। रहण दे, ये चोंचले तेरे, कोन जाणा मन्नै। वो भुंडी शक्ल की हाथ के मिल के आओगी तू? तो कोन जाणा रे तू? तो नहीं जाणा, टै टै ना करे। आई है थी, ले जाओ आपका घर नै। उसकी माँ कदे 10 रुपये कोन देवै। सरपंच आदमी हम गाम के, कम तै कम 2100 रुपया तो मान सम्मान होणा चाहिए। इतने रुपया तो हक भी बणै है। तौले ल्या। सोमबीर, के विचार है? क्यां का? किमे ढीला ढीला चालण लग गया। ढीला ढीला, गर्मी की टेम सै, के बात है? गर्मी तो सारी कढवाए छोड़ूंगा। अरे इब तो दो ही तारीख पड़ी है, आगे आगे देखता जाइए, किस मोड़ पे ले जाए छोड़ूं थामनै। हाँ भाई, तेरे पे किमे जो बणदा हो ना, वो कर लिए। अर एक थोड़ा नेग में बोले कर, चाचा लागूं मैं तेरा। राजनीति आले आदमी गेल के नेग हो था, ये तो इलेक्शन का टाइम पे है ना, भाई नै भी काका बणा ले हैं। और तेरा तो सौदा ए के है, जो मैं तन्नै काका कहूंगा। तन्नै एक बात बताऊं, नेग तो नेग ही हो सै, ये राजनीति ये तो आणी जाणी चीज सै। अर तू न्यू बता मन्नै, के बिगाड़ेगा भाई तू? उननै तो माँ बेट्यां नै 13 साल हो गए इस गाम पर राज करदियां नी, के तेरे बरगे कोन मिले सैं के? सुण, तन्नै गाम आळां की बाबा कहावत नी सुणी है, चीता की रफ्तार अर बाज की पकड़ अर हरीश का षड्यंत्र बख्श्या नहीं करै। सारा कुणबा भीतर जागा अर गध्या। मेरा तो किमे नाम ना आगे पाछे, अर मैं किमे कर राख्या नै, मन्नै ना बताओ भाई, वो माँ बेटा आप सुलट लेंगे। सब तै पहले मन्नै गध्या पे बिस्तरे बांधे नै, इस गाम में तो तू ए जागा, ज्यूकर भेड्डां पे सींग जाया करें। अच्छा, इसका मतलब तू तो गाम तै भी कढवाओगा, हैं? गाम तै कढवा के पैंडा कोन छोड़ूं, जेल में करवाऊंगा। जितने खड्डे खोद राखे, जितने ग्रांट खा राखी है, सारी उल्टियां बड़ाऊंगी बाहर। ना, तेरी माँ के तू ही जाम्या था स्याणा, जिद पाछे तो स्याणे जामणे बंद हो गए। तेरे पे जो किमे बणै ना वो कर लिए। इब्बे तो मन्नै मेरे लिए 20% कार्रवाई भी कोनी करी है। दो एप्लीकेशन लाई है, दो एमडी डाली थारे, जाणू मैं थारी औकात है। अर आधे पासे तो इब फाके नहीं है। देखिए आगे के के होगा। इब दो एप्लीकेशन लगाई सै नै, तू मेरे वा मत 40 और लगा दे अर तेरे सारे पासे फेंक ले। अर तू के कह सै, ढीठ आ रही सै? वह तो दोनों माँ बेटा न्यू ही काचे काटैं सैं, राजी खुशी सैं, तेरे तै किमे दाब कोन मानदे। अच्छा? हाँ। काचे काटैं हैं? मन्नै तो न्यू सुणी है, सरपंचनी का एक दौरा भी आ लिया, तो न्यू काचे काटैं हैं। सरपंचनी दौरे ल्याण की सै, उसका खुद का कोन्या आया करें, उसका गेली फेटन है, वो हांडे करे चक्करी काटदा। अर फंस ना जाइए, ठीक बताऊं, कदे चक्कर में रह जा। सारे के सारे। घंटी बंद किसने करी है इसकी? मेरे पै हुई है। हेलो, हाँ बोल। अरे करणा के है, चक ल्यो इसने। अरे ओड़ा टिब्बे आली लोकेशन पे। हाँ, इसका इसा हाल बना द्यो, यो मरे नी जीवे। हाँ, कह्या करे खाट में मूत्ता पड़्या पड़्या। बस, कह दिया है। करो, करो, ताम थारा काम करो इतना। किस किस ने ठुआओगी, किस किस ने मरवाओगी, न्यू तो बता दे मन्ने। एक तो मेरी बात सुन ले, हर एक काम के बीच में तू टांग ना अड़ाया करे। इस घर की बहू है, बहू के तौर तरीका में रहा करे। अच्छा, तो मैं टांग अड़ाऊंगी तो तू मन्ने भी साइड में ला देगी। लाण न तेरा के सौदा है न्यू? शर्मा ले, उनने तो चुप करा देगी। जो सी मैं कार्रवाई बिठाऊंगी, वा किस तरह पूरी करेगी? तू के कार्रवाई? 2-3 दिन में सरकारी अफसर आओगे, सारा रिकॉर्ड लेण ने। अच्छा, इसका मतलब तन्ने कार्रवाई कर राखी है। हाँ। हैं? लुगाइयां आगे चुगली कर राखी है, मेरी सासू न्यू करे, न्यू करे, गलत काम करे, रपिये खावे, सारी कह ली। जरूरी कोनी जो तेरा स्यामी है वो कमजोर हो सके, उसमें भी तेरे तै ज्यादा दिमाग हो सके। देख, तेरी ये सारी हरकत माफ कर दी ना, तो इसका मतलब न्यू ना सोचे तू मेरे सिर पर का खेल जाएगी। तेरा भी इसा हाल कर दूंगी, तेरा माँ बाप का भी समझ में कोनी आओगी, म्हारी छोरी गई कड़े। के करेगी तू मेरा? न्यू तो बता दे। तू चंपा घणी मेरे गेल्या टक्कर लाण की जरूरत ना करे, मैं तन्ने सौ सौ बारी समझा दी, घर की बात घर में रख्या करे। रहण दे, घर की बात घर में कोनी रह। मन्ने भी ग्रुप बना रखे लुगाइयां के, जो सारी बात की खबर रखे। अच्छा, फिर ग्रुप वाली मेरा के पूंजड़ पाड़ेंगी? उस तै बड़े बड़े घणे अफसर बैठे हैं, और वह है ना, वह न्यू है, और वह है ना, वह मेरी मुट्ठी में है। कुछ मुट्ठी में कोनी रहवे। जब कानून आले आओगे नी, अर जब सारी बात सच्चाई की होगी, और टोए कोनी पाओगे वे। तू मन्ने कानून सिखाओगी? गांव वाले मन्ने कानून सिखाओगे, हैं? सिखा दूंगी, टेम आण दे। मैं न्यू कहूं, इन गांव वालियां ने घणी मुंह ना लावे, जितने टूक गेड़ेगी ना, उतने खाण आओगे ये। आगी समझ में? जायज बात में बोल सकां हम, ठीक है नी? जरा न्यू दिखा भी गलत काम होण लाग रहा है। गलत के कर दिया? सारे गलत करे, तन्ने आज लग ठीक कौन सा करे है? के काम बनवाया है? कोई सड़क सड़क बनवान दी, ओड़े कच्चा मसाला गिरवा दे। अच्छा, तू सिखाओगी मन्ने, यो कच्चा मसाला, आड़े सड़क बननी थी कि ना बननी थी? गांव की लुगाइयां की एक ही डिमांड थी कि ठेका ठुआ दे, तन्ने ठेका तो ठुआया कोनी, एक और लुआ दिया। गाम की लुगाई तो तड़का बेरा नी के बंद करवा देंगी। दारू बेचना भी एक बिजनेस है। थारे घरां, अक औरां का घरां कोई जावे है बोतल ले लेके, भाई तामे पी लो, ठेके पे जाओगे ना, वो तो बेचेंगे। मार्केट में सारा सौदा बिकेगा, वो तो आगले ने देखना है, तन्ने के लेना और के नी। ठीक है, तू तेरी मार्केट चला, मैं अपनी कार्रवाई आगे बढ़ाऊंगी। मेरी बात सुन ले, आज तै पाछे तू घर तै बाहर लिकड़ी है ना, तेरे पंजे काट दूंगी। पहली जाली हमने बर्दाश्त कर ली, आगे बर्दाश्त कोनी होगी। देख, तू मेरी सास भी है, धर्म की माँ भी है, सुथरी सलाह देऊं, आगे ना बढ़े, नी या पाप की दुकान है नी, घणा दिन कोनी चाले। मैं भी तन्ने बताऊं, तेरे बरगी घणी ए मुर्गी पाली है अर छोड़ी है। अर एक बात और सुन ले, मैं इब न्यू नी सोचूंगी तू मेरा छोरा की बहू है, तू भी एक बरोबरणी हो रही है। तन्ने बराबरणी बनाई हूँ, बहुत समझाई थी, मानी है कोनी तू तो। अच्छा। आपने आप लाट साहबनी समझे है। ए लाट साहबनी थी अर रहूंगी, तू कितना जोर लगा ले अर काम कर ले तेरा, फालतू बकवास ना मारना कर मेरे तोरे। एक ना एक दिन तेरे पत्ते उखाड़ के छोड़ूंगी, देख लिए तू। ओहो, तो कौन सा बाग की मूली है मेरे पत्ते उखाड़ेगी? तेरे बरगी तो मन्ने इसी दफनाई है, भेद भी कोन चाल्या। देख लूंगी, तू तेरा काम कर, मैं मेरा करूंगी। मेरे गेल दुश्मनी लेण की ना सोचा तू, तन्ने इसी गारत करूंगी। चंपा, एक बात बता। हाँ। क्यों बावली हो रही है? क्यों यो कार्रवाई कार्रवाई के पाछे लाग रही है? तन्ने के मिल जाएगा बेबे? बेबे, किसे ना न किसे ने तो आगे होना पड़ेगा। पर तू क्यों बुराई लेवे अपने सर पे? जुकर चाल रहे हैं, चाल लेन दे इनने। देख, माड़े काम करे ये, भुगतने पड़ेंगे आपां ने। मान लिया बात, उरे तो ये बच जेगे, पर ऊपर भगवान तो देखे है नी। तो कोई बात कोनी, जब भगवान देखे है ना, तब भगवान ने न्याय कर देगा, वो ए कर लेगा, उसने किसा फल देना है, वो अपने आप देख लेगा। तू अपने ऊपर बुराई मत लेवे, तू ब्याही आ रही है इस घर में, मेरे ढाल तू भी बहू है इस घर की, तो तेरा यो फर्ज कहवे है, जुकर घर के कहवे ना, उनके हिसाब ते चालना, और नू चाले जा बस। हाँ, आंख मीचे राखो, मुंह बंद राखो, जो सा होवे नी, देखे जाओ और करे जाओ काम। हाँ, तो बस यो ही काम करना, मैं भी तो करती आन लाग रही हूँ इतने सालां तै, तू भी कर ले। क्यों कर ल्यूं मैं? तू कर दी होगी, मैं गलत काम होंदे कोन देख सकूं। तो ना देख सकदी ना, तो एक काम कर, तू मेरे देवर धोरे चली जा, आड़े जो चाल रहा है मैं अपने आप देख लूंगी, ठीक सै? अच्छा, मतलब भाज जाऊं? भाजणा कोन सीख्या मन्ने, ठीक है नी, सामना करने सीख्या है, और वो मैं करूंगी। मैं भाजण की कोन्या कहती, मैं तन्ने तेरा फर्ज याद दिवाऊं हूँ। फर्ज तेरा यो एक कहवे है, जुकर सासरे आले चाहवे हैं, जिस हिसाब ते राखे हैं, उस हिसाब ते आपां ने रहना चाहिए। बस इतनी सी बात है, वा तेरे समझ में ना आ रही। बेबे, आजकल पढ़े लिखे का जमाना है, मैं नी करूंगी नी तो और कार्रवाई कर देगा। इसतै अच्छा मैं यो कदम ठा ल्यूं। कोई अच्छाई का पुल ना बांधे तेरे सर पे, कदे तेरे यो बहम हो। मेरा कोई भरम कोनी, ठीक है, मैं जो करण लाग रही हूँ ठीक करूँ, कोई पछतावा कोनी मने। कोई बात कोनी है, तू अपना काम पर लागी रहो, हम भी लाग रहे हाँ। नू ना सोचियो कि तम इस मुकाम पर पुग के ने कोई बड्डा पद हासिल कर लोगे। हैं? पर या ना मानती तो तम मान जाओ, तम छोड़ दो ये उल्टे काम करने। क्या खातर वा इसा सोचेगी फिर? के करां हम, वेश्यावृत्ति करां? बेबे, ये कोनी माने, ये माँ बेटे जो सा काम करेंगे नी, करेंगे। कोई ना। करांगे। राजनीति में अगर रुपये नहीं कमाए ना, तो और के कमाया? नाम होना चाहिए, और इज्जत। नाम होगा पीसे का ताण, फालतू नहीं। ठीक है ताऊ जी, तम रुपये कमाओ, मैं अपनी कार्रवाई करूंगी। तू एक काम कर ले, अपना बोरिया बिस्तर बांध के ना और उसकी गेल हो ले। आज कर लूंगा मैं फोन पे बात, और तेरी टिकट करवा देंगे। क्यां तै करवा देवे टिकट? मैं किते ना जाऊं जितना न्याय नहीं मिल जाए। छोटे भाई की बहू है, नू बोलण का कौन सा मतलब आपका इसकी गेला? एक बात सुन ले, जे तेरी इस हैठ में और तेरी इस कार्रवाई में जे म्हारे हाथ तै सरपंची चली गई ना, तो अंजाम भुगतना तैयार रहिए। कोई ना, टेम बतावेगा ताऊ जी। चंपा, तू मान जा, तम मान जाओ। क्यों रे, आज लग सर झुका के चलना सीख्या ही कोनी? घर के घर में दो पक्ष हो रहे हैं, एक तो हारेगा ना, और चाहे कोई सा भी हारो, हार तो अपने परिवार की होगी ना। पक्ष विपक्ष तो देखी जाएगी। यो एडी चोटी ते कितना पसीना आने लग रहा है, यो पानी तेरे में तो नहीं मरन लग रहा है, या आग तन्ने तो नहीं लगाई है? किसी बोली बात करन लाग रहे हो, मन्ने तो इस बात का भय हो रहा है। घर के घर में दुश्मन खड़े हो रहे हैं, वो आपकी दुश्मन बन रही है, आप उसके दुश्मन बन रहे हो। अर नू बता, चोट कोई से कै भी लागो, सै तो दोनों मेरे अपने। अपना जिद तक रवा है, जद तक उसका काम चालै है। जिद पक्ष विपक्ष हो जाए ना, और बाहर आले की सुन के घर में लड़ाई मचांदा हो, तो अपना सदस्य नहीं हो सकता हो। चाहे हक कानी बोलता हो, चाहे बिना हक कानी बोलता हो, तो इस घर में वाए कहानी चल रही है। तो ये भी हमारी बराबर की दुश्मन है, और दुश्मन तै टक्कर लेने खातर सावधान तो देख रहना पड़ेगा। दुश्मन आपने लागे है, क्यों आप इस राजनीति के दलदल में फंस रहे हो? मन्ने तो नू बेरा ना, मेरे परिवार का हिस्सा है, छोटी बाहण की ढाल है। अर असल में जो वा करण लाग रही ना, लग जा काम काम लग जा, नहीं तो एडी चोटी ती ताए दूंगा तन्ने जमा। हाँ, मेरा काम है जो मन्ने किमे करना है। और बेड का जो सिराना है, फाइल धरी थी, वा ठा के ल्या के दे तोली ही। कोई बात कोनी है, बीडीओ अपनी जान पिछाण का है। हाँ रे, कुत्ते के पिल्ले, के कहो थारे तो? जेल दिखा दूंगा, जेल में बिठा दूंगा। एक मारा ना, नसगिरी आओगी। माड़ी सी सै तू लुगाई। हाँ, फिर लोग होंदा तो क्या करदा? लोग होंदा ना, अपने पायां पे कोन जाओ री बे। देखे मन्ने तेरे वर्गे दारा सिंह है, अपनी औकात में रहा करो, हैं, और औकात देख के बात करया करे। थामे औकात दिखाओगे? हाँ? थामे औकात दिखाओगे? क्यों? खा खा के हराम का माल, चेवड़ा बरगा मुंह हो रहा। सारा गाम की तो गाले ईंटां पीसे खा गए, जोहड़ का ठेका थाम खा गए, हैं? मनरेगा के पीसे थाम खा गए, चढ़ाओ किसे कापिया मजदूरां के पीसे। मैं न्यू कहूं छोरे, तू भी फालतू बोलण लाग रहा, जबान का लगाम ले ले। एक भी शब्द फालतू कर दिया ना, मुंह पर चपेड़ आओगा। मैं ताई थोड़ी सी लिहाज नू कर रहा हूँ, तेरी लुगाई जात सै। हाँ। और ना लुगाई म्हारा भी, तेरे 2 मिनट में लत्ते तार लेंगी। ओहो, तू धरली लुगाइयां ने भी लुगाई समझा के, हाँ? तू तेरी लुगाइयां ले जा, उनने भी देखूंगी मैं, मन्ने बहुत देखी है। अरे या जवानी है ना, तू नहीं सोचा, मैं इब नया नया जवान होया हूँ, या म्हारा में भी आई थी, सुन गया? कदे फालतू समझदा हम ताई ने, और ताई तूई कहण की कोई जरूरत कोनी, सरपंचनी हूँ गाम की। सरपंचनी नहीं, लुटेरी सरपंचनी है तू गाम की, लुटेरी सरपंचनी। मैं न्यू कहूं तू फालतू ना बोले। ले। हाँ। लागे न तेल बरगे छिट्टे। साची बात कह दी सी, आंख मां आंगली मार दी। ओ, साची तो हमें कहो, हैं? थारे बस की तो है कोनी सरपंची करनी, जोर तो भतेरा लाया, हैं? हंगा का ताण, रुपया का ताण बने, हाँ? थारे बरग्यां तो कोनी बने हमें। सुन गया? अरे इब तो कह दिया है, म्हारा घर का जिक्र भी मुंह में कर लियो ना, 32 के 32 है, हथेली पे धरवा दूंगी, रोटी खाण तो तरसेगा, दलिया पिया करेगा। इस तेरी हथेली में है ना, बहुत तौली हथकड़ी घलण आली है, और मैं तो दलिया पी लूंगा, गुजारा हो जाएगा, तन्ने दाल भी नहीं नसीब होगी जेल में। तेरा पो है ना, जो कर लिए, लगा लियो थारे पर जितना जोर सै। और आगे तो मेरी बात सुन ले छोरा, म्हारे घर का कोई भी सदस्य जै गाल में टोक्या है ना, तो मेरे तो बुरा कोनी होगा। तामे तो के बिठाओगे जेल में, मैं सारा कुणबा नै ओड़े बिठा दूंगी। जमानत कराण आले भी कोन जावेंगे, सुन गया? देख लियो जी, नालियां का हाल। देख लिया जी मन्ने तो हाल, जगह जगह पानी भरया पड़या है, गाल बैठी पड़ी है, नरे माच्छर होंगे, नरी बीमारी फैलेंगी। गाम का विकास की तरफ तो ध्यान ही कोनी। जदे तो कहूँ जी, गाम का कोई विकास कोनी हो रहा। 20 साल पहले की गाल बनेड़ी है या, देख लियो खड्डे, थोड़ी बहुत मरम्मत करावे और काम चला दे। इतने ग्रांट आवे, सारे हजम कर जावे। सरपंचनी भी तो तेरी सासू ही तो सै। सासू तो है जी, वा बात माननी थारी। फिर कोई तो कार्रवाई होनी चाहिए। अरे कार्रवाई तो होनी चाहिए, बाकी तेरी सासू है, उसने भी कह सके है ये बात है, वो विकास क्यों नहीं कराण लाग रही, सारे पीसे हजम करण लाग रही है। मन्ने तो बहुत कह ली जी, मेरी तो एक भी कोनी सुने, आपके हिसाब ते सारे काम करे। अरे एकली कोनी जी, मेरा जेठ भी गेले लाग रहा है। अच्छा। देखियो हाल, थोड़ा सा पानी फालतू के हो जाए, सारा गाल भर जाए। आ ढंग की मोरी कोनी बन रही। ना जी, आगे पास कोनी हुंदा यो पानी। एक बात बता, तेरे ते न्यारा इस गाम में कोई आवाज ठाणी है कोनी के? तू या सोच कैसे रखे है? या सोच कैसे तेरे मन में आई? या मेरे मन में न्यू आई जी, मेरा बाप भी सरपंच है। और अच्छा। गाम के इतने विकास करवावे, सारी गाल पक्की, सारे कुएं जोहड़ बढ़िया, लेकिन उरा जो भी ग्रांट आवे नी, ये कोई काम कोनी करवावे, दोनों माँ बेटे हजम कर जावे। आज तो जी मन्ने आपका गला के देख लिया, 10 सालां ता भी कोई काम कोनी हो रहा उरे ढंग सर का। हो रहा हुंदा तो गाम का यो हाल कोनी पावे रे। अरे एक बात और कहूँ जी, हैं? आप के घाट सो, इन ग्रांटां पे साइन तो तामे करे करो। ना ना जी, या बात आप गलत बोल रहे हो, मन्ने तो आए नै महीना होया सै। कोई ना जी, महीना ही होया तो आपने आया ने, आपकी कार्रवाई भी देख लें कितनी करोगे। चलो जी, कोई बात कोनी, एक बारी सरपंच साहब तो मिल लिया हाँ, और कार्रवाई पूरी होगी, इस बात की चिंता ना करियो। अरे एक बात और है, मैं गलत साइन कोनी करूँ, कदे न्यू सोचा भाई मैं पीसे खा के उन्हें जो करनी मैं गलत साइन करके ना कि मैं वो कमा ले, कि मैं वो कमा ले, ऐसा कोनी होने दूँ मैं। ठीक है जी। हाँ। मन्ने आप तो पूरी उम्मीद है, बढ़िया काम करियो। एक नंबर का काम होगा। हाँ। हैं? ना। किसका फोन है? वो सोरणी बहू कड़े है? बेरा नहीं, वो तो कोई देर होली बाहर जा रही है, ना कह के गई मन्ने। न्यू को वीडियो ब्लॉक वाले ले रही है। ब्लॉक वाले ले रही है? हाँ। इसका मतलब गाम में जा रही है वो? गाम में, अर वो जोड़ा बूस्टिंग स्टेशन पर काम चल रहा है ना, तो सब तो पहला उड़े रेड मरवा दी। यो नया है रे सुसरा, यो कुकर काबू करा। हैं? हाँ जी, सरपंच साहब सही करना है। हाँ, राम राम जी। राम राम जी, राम राम। मखा आप तो आओ कोनी, हमने आना पड़ेगा। हाँ, कोई बात कोनी जी, आप कौन है? मैं बीडीओ। अच्छा जी, कोई बात कोनी, माँ और ना, हाँ। बैठो जी आप। बैठ जा, बैठ जा। आ जाओ। मन्ने एक बात बताओ जी, 13 साल हो गए आपने इस गांव पर राज करते हुए, सरपंची करते हुए कोई भी पैसा ठीक ढंग की जगह पर लगाया है? सारे कड़ियां पाणी भरया खड़्या है, कड़े गड्ढे हैं, कड़ियां खाळी टूटी पड़ी हैं। गांव का तो विकास ए जड़े कोनी हो रह्या। ये बहुआं नै बताया मेरे ताईं तो, नहीं तो मन्नै बेरा ही कोनी पाट्या रै। नाना जी, आप तक तो ना वो जो चीज दिखाई ए कोनी गई जो हमने करी है। क्यों माँ? अच्छा, बेवकूफ बना रहे हमने। मैं चुकरदे जाके देख के आया हूँ, ओड़े बूस्टिंग पे सिमट तो पड़ी ए कोनी, नरा रेती मांयले क्रेशर ए पड़्या है। ओड़े कुकर काम चालेगा, वो तो तड़के पाट जाएंगी ईंट। बताऊं जी आपने, सिमट के कट्टे धरे हैं, थोड़े बैक साइड धरे हैं, वो नू ओड़े सारे ल्याके धर द्यां ना, तो गांव के है ना इतने गंदे माणस हैं, साले उड़े आला काम ने तो बणन कोनी दे, ठा के ले जाएंगे अपणे घर ने। मन्ने वो मजदूर पूछे थे, मन्ने सारा दिन में दो ही कट्टे लाण की कह्या है। ना जी, इसी कोई बात कोनी। फेर नू बताओ जी, कट्टे दो ही लागेंगे जे 250 ईंट लाओगे तो। हाँ। ये 250 ईंटां में जे 250 कट्टे लाए जाएंगे तो काम कुकर चालेगा? यूं तो फिर जो हिसाब तै मसाला लागणा चाहिए नी, वो ही कोनी लागदा। कोई बात कोनी जी, आगे थोड़ा और ध्यान दे लेंगे। हैं? चा चू बना दे माँ साहब खातर। ना, चाह ना किमे नी, चाह तो मन्ने पी ली भाई, या तो कार्रवाई करणी पड़ेगी, न्यू तो बात बणे कोनी। तू किसी फालसी ठा री है? इसे ने तो बताया है मेरे ते सारी बातें, मन्ने तो बेरा ही कोनी था। कोई बात, ये बात हो रही है के? कोई बात कोनी जी, बेरा है। के हुआ, इनके घरक्यां ने बताई थी म्हारे ती ब्याह में कि इसका तो थोड़ी ऊपरी पराई की दिक्कत है, इसका जिद वा बालसी लाग जा, नो झटका जा है, या बहू की म्यान लगाण लाग जा। कोई बात कोनी जी। ये जो काम है ना, हालांकि मन्ने एक महीना होया है, ये जो काम है गलत, मैं कोनी करूँ, ना साइन करूँ इन बातां पे। देखो जी, जो पहले बीडीओ साहब थे ना, वो तो म्हारे घर बरगे माणस हो रहे थे, न्यू कहा करदे भाई कोई दिक्कत कोनी है, काम भी तो हम करांदे रहो, और थोड़ा बहुत तो देखो ऊपर नीचे चलेगा जी, समझो आप भी इस बात ने। मेरे धोरे तो आप कदे कोनी आए चाह पाणी पूछणे, एक महीना तो मन्ने भी हो गया आए ने। चिंता ना करो जी, आपने दूध का गिलास पी दूंगा मैं भी। अरे चिंता ही पड़ी है तो ल्या तो दूध का गिलास है। कोई बात कोनी जी, कती नी कड़ू जमा। अच्छा। ल्यो, 2 दिन तक गिणे जाएंगे ये। अच्छा। हाँ। तो भाई फिर एक काम करिए। हाँ। जो किमे करणा है नी, तन्ने कर लिए। और कर करके मेरे धोरे आ जी साइन करण, कोई बात कोनी, ठीक सै? ओके जी। नहीं जी। हाँ। आगे पाछे जिक्र नहीं होना चाहिए, बात आड़े रफा। बस, नू बताओ। खाए, हमने खाए। ना जी, बस। सरपंच साहब, ऐसी कोई बात कोनी, आओ। ठीक है? बेरा के बात है? नू कहा करे, घाटा का बळद घाटा में नी चरेगा ना, और कित जाएगा वो? ये काम तो अपना राजनीति वाला। सरकार है, इसने जितनी खाओ उतनी ही फूटे है। न्यू है सरपंच साहब, एक बात तो कर लियो, सिमट तो तमे खाए गए, कदे उन सारी ईंटां ने भी खाए जे, थोड़ी घणी तो लाए दियो गाम में, कि मैं भी मुंह दिखाण जोगा हो जूं कड़ियां। देखो जी, इतनी भी कोई शिकायत नहीं मिलेगी आपने। अच्छा। वो तो काम हम प्रॉपर करवावां, हाँ। ठीक सै जी, मैं चाल्या फिर, चाह पाणी तो हाँसी जाके पी लूंगा। हाँ, ठीक है। हैं? कोई बात कोनी जी, अगर पंचायत भवन में चालो तो उड़े पी लेंगे। हाँ। हाँ, कोई दिक्कत नहीं। रुको जी, किन्ने चाले? चलां फिर इब हाँसी, और के करां रे? अच्छा, होगी कार्रवाई? हाँ, कार्रवाई तो कर देंगे। कद कर दोगे? यो ले लिया बैग? यो तो ऊं ए सै, इसमें किमे कोनी, खाली बैग सै। ये तो ओड़ा दे के आणा किसे का। ये पहले बाद में ये फंसेगे, पहले तो फंसेगा। इसमें देख ले, वीडियो बना ली मन्ने। मेरी बात सुन ले, इस वीडियो ने काट दे, जो अच्छी साइड से तो तेरी, नहीं तो माँ देख ले, मैं जान तै मार दूंगा ना। तू फोन खोस के, तू ए मार दे डिलीट, या के मार देगी? हाँ, डिलीट मार दे, कोई अद्दू फुद्दू का हाथ में कोनी यो फोन, मन्ने किसे तै रिश्वत कोनी लेणी। अरे ताम हो गंदे आदमी, कोई भी हरकत कर सको, हरकत करने तै पहले अरे इस धोरै भेजूं, थारा दुश्मन धोरै, इब कर लियो किमे करो जो सा। इसका मरण। के है? ओ सरपंच साहब, या संभाल तेरा दूध का गिलास, मैं तो केस ए कर ल्यूंगा। साहब, मैं जाऊंगा सीधा। साहब जी। ना, मैं कोनी डटूंगा आज। जो नाश करवा दिया। बिघन इसने बोए हैं। फेर के गलत कर दिया मन्ने? ठीक करया। तेरी जबान ना लगाम पे ले। हाँ। छोटी बहू है इस घर की। एक बात था, म्हारी लड़ाई इसके गैल चल रही नहीं, तू बीच में क्यों आवे है? तो घर का सदस्य तो है। क्यां का सदस्य है? खाओगे तो दिक्कत नहीं बनेगी? अरे घर क्यां के ऊपर कार्रवाई करवाने ला रही है, क्यां की सदस्य है? अरे लुगाई पाठा है, ऐसा बीत का मार दिए, लुगाई का मारन लागोगे क्या आप? और लुगाई आपके लोगां ने और आपकी सासुआं ने जेल में गिरवाण ला रही, म्हारी बेइज्जती करवा दी थी गाम में। अगर किमे गलत काम ना करया तो इसकी के मजाल है, कोई भीतर गेर देगा आपने। भीतर हो ले, जितना कहे उतना। मेरी बात सुना रहा, फोन दे। क्या दे दूं? कोनी देंदी। वो जोट सी ने कैद कर दी। बे माँ, करड़ा काम हो गया ये तो। देखा जाएगा। घाट होवै। बडमा ने तो वीडियो बना के उस दुश्मन हरीश धोरै भेज दी, हरीश तो सारा हरियाणा में गेड़ेगा इबे। हैं? वो भी पौवा जोड़ सा अधूरा सा घाट, वो भी कोनी। एक बात बताऊं, मन्ने तो इब्बे तो जेळ के कुंडे दिखण लगे। तू घबराओ ना बेटा। तो थारी तो सिफारिश बहुत लंबी चौड़ी है, करवा लियो किते। घणे स्वाद ना लेवै इबे। मैं तो तेरे बेटे की कही ओड़ कहूँ माँ। तन्ने मौका मिल गया होगा इबे, मिल गया ना तन्ने कहण का? तामे सारे राजी हो, हैं? सारे की जाड़ बळ्या करदी म्हारी चौधर पे। गलती का भी एहसास कोनी है ना, किते गलत करया है जब यो रिजल्ट थारे सामी आ रहा है। कह्या करदे ना, बुरे कर्म का बुरा नतीजा होया करे। कौन कौन करदा गलत है? तो उनका आगे बुरा जो करे है ना, उनका आगे बुरा नतीजा भी आवे है। वे नुए पाछली पछाड़ी में जेळां में सड़े हैं। तमने भी उसाए कर दिया, जाओ जेल में, काट के आओ सजा। बाहर दुश्मन पाळण की कोई जरूरत कोनी, अपने तो घर में ही बैठे हैं। माँ। दुश्मन तो आप ए हो माँ, तमने समझा ना पाई, तमने ठीक राह पर ल्या ना पाई मैं। न्यू कह्या करें, बाहर क्यां तै लड़ाई लड़नी हो ना, पहला घर साबित करना पड़े है, घर क्यां तै माफी मांगनी पड़ेगी। ये अपना बयान बदल लेंगे ना, और इसने तो देख लेंगे। वो तो गलती का एहसास भी कोनी, बिना ही गलती नु सोचो, गलती मान ले ताकि बयान बदल दे मैं। ना। मैं तो थारे हिसाब तै चाल पड़ूंगी, छोटी ने क्यूकर चलाओगे थारे हिसाब तै? कोई नहीं, गलती होगी, थारे खातर कर रही थी मैं। वो तेरे ब्याही ना रही, मैं चाल पड़ूंगी तेरे दबाव में, तेरी बातां में। न्यू है, देख यार, बात भी राखी है। जिस टाइम पे हम शुरुआत में सरपंच बने ना, शुरू वाले ग्रांट में 5 लाख रुपये बच गए थे, तो खून मुंह लग गया। हमने न्यू सोचा कि जितना कट्ठा करया जा, कर ल्यो। गाम राम आगे हाथ जोड़ ल्यो। गाम राम क्यों कहा जावे है? क्योंकि राम वो है, वो बचा सके तमने। या अकेली कुछ ना कर सकती। जिन अपने घर फूक फूक कर रुपये दिए हैं ना थारे ती, वे साथ देंगे थारा, वे बचावेंगे, उनके मुंह दे मुंह पड़ जाओ पायां में, जब बचना है तो। माँ, इब तो एक ए राह दिखा मन्ने तो, जो मेरे दिमाग ने सोचा, हरीश तै बात कर लेंगे और कह देंगे, भाई, जिसने सरपंच बणाओ ना गाम का, उसने बणा ल्यो, हमें यो कोनी पद राखणा चाहते, और जो जो ग्रांट ग्रूंट खा रखे ने, वो सारे दे देंगे। ठीक सै बेटा, मैं तो हरीश आगे अर गाम आगे हाथ ए जोड़ लूंगी। मैं कोनी जेल की रोटी खाणा चाहती अर ना तन्ने जेल दिखाणा चाहती बेटा। मैं तो इस धन के चक्कर में, इन रुपया के चक्कर में इंसानियत अर फर्ज ए भूल गई थी। इसी सरपंच बनी के लूट लूट के जुण सब किमे म्हारा ए है बेटी। कोई बात ना माँ। कर देंगे। इब भी समझ में आ जाएगी ना, तो गाम राम तै बड़ा कुछ कोनी होंदा, तमने माफ कर देंगे। बिल्कुल भाई, हमने तो माफी के बेरा मिल जा ना मिल जा, लेकिन न्यू कह्या करें, जो रुपया ऊपर तै आवे, सेंटर गवर्नमेंट में तै आवे, फिर प्रदेश की सरकार के धोरै आवे, और फिर वो विधायक के धोरै आवे, और फिर विधायक तै अधिकारी, और अधिकारी तै सरपंच। कई जगह होके नाव है, गिनती शाम तक कोनी गिनी जावे। लेकिन एक लोकसभा के अंदर म्हारे माननीय प्रधानमंत्री जी ने बोल्योड़ा है कि अगर मैं यहाँ तै 1 रुपया भेजूँ, तो जहाँ ठिकाणा हो है, वहाँ तक पहुँचदे पहुँचदे में 10 पैसे हो जाए। वहाँ 90 पैसे कित गए? वह म्हारा बरगे जो रिश्वतखोर थे ना, वो पाछे खाए खू गए जी। उसे के कारण म्हारा देश आज पीछे है। तो भाई न्यू कह्या करें, अगर 1 रुपया पास हो ना, तो एक ए लगा दिया करो, जिसतै अपना भी फायदा हो, आसपास साफ सफाई हो, गाम राम इसा बन जा, जो बाहर के देखण आवे, अर एक नाम चाले, भाई, इस सरपंच ने देख कितना बढ़िया काम करवाया है। सरपंच है ना, गाम का प्रधानमंत्री हो है। अगर वो चाहोगा ना, ये काम होगा। जिस हिसाब तै गाम ने चलाओगा, उस हिसाब तै गाम चलेगा। और जो खुद गलत चलेगा, तो भाई, सारे गलत चलेंगे, वो किसी ने कह तो सकता ही नहीं। तो जो नतीजा आपने देखा, यो थारी गेल्यां ही बन सके है। तो यो नतीजा ना बने, इसतै अच्छा न्यू कह्या करें, घाटा बळद घाटा में चर्या करे, सुहांदे सुहांदे खा ल्यो, म्हारे तरियां न्यू कोनी लेके टांगली सारा ही दिखा दो। ठीक है, तो भाई, थोड़ा बहुत इस स्टोरी तै सीख लियो और अपने जो अपना ती पद मिल रहा है, उस पद की गरिमा को समझ के ना, अर जो अपना फर्ज है, उस फर्ज का निर्वहन करियो। और इसे तरीके तै हम स्टोरी का एंड कर रहे हैं। किते कमी लगी हो तो अपना कमेंट में बताया करो, ताकि सुधार कर सकें। इसी के साथ जय हरियाणा, जय हरियाणवी, जय श्री श्याम।